बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय। गाँव के डेहरी म बइठ के दाई, आरो सबके लेथस वो शीतला दाई। हाथ जोड़े सब गाँव खड़े हे, बिगड़ी सबके बना दे वो शीतला दाई। कैसे करूं मैं वंदना, ना सुर ना आवाज। आज परीक्षा है मेरी, पावन धाम की जय हो। यज्ञ भगवान की जय हो। बड़े बड़े सियान मन कथे, अरे बाबू, कोई भी काम करे से पहले अपन इष्ट देव ला या माँ शारदे जी ला या गजानन स्वामी के वंदन करके तत्पश्चात राम के कथा ला शुभारंभ करबो। आप सबके बीच में भैया, हम मन वही राम कथा के स्टार्ट करे से पहले भगवान बुद्धि के देवैया गजानन स्वामी के वंदन करत हन। तत्पश्चात आप सब ला राम कथा की ओर लेके चलबो। बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। गजानन स्वामी महाराज की जय हो। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया, गणपति बप्पा मोरया, मंगल मूर्ति मोरया। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। मैं नइ जानंव भाव भगत ला, मैं नइ जानंव भाव भगत ला, सफल करो मोर काज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता तोरे पार्वती, पिता महादेवा। लड्डुवन का भोग लगे संत गण सेवा, हार चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा। भादो चतुर्थी के तोला विराजे, तोला विराजे देवा, तोला विराजे। हाँ, गोड़ बड़ मंडप ला रंग रंग के साजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। देवा, रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। रंग रंग के साजे देवा, रंग रंग के साजे। तोरे भरोसा सारी जगत हा, तोरे भरोसा सारी जगत हा, सफल करो मोर काज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी। अंधन ला आंख देथस, कोढ़ी ला काया, बांझन ला पुत्र देथस, निर्धन ला माया। सिद्धि विनायक तैं बल बुद्धि दाता। बल बुद्धि दाता देवा, बल बुद्धि दाता। महूँ ला ओढ़ा दे देवा कृपा के छाता। कृपा के छाता देवा, कृपा के छाता। स्वामी कृपा के छाता, स्वामी कृपा के छाता। कृपा के छाता देवा, कृपा के छाता। परे हवंव मैं तोरे शरण मा, परे हवंव मैं तोरे शरण मा, रखिहौ हमरो लाज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। मैं नइ जानंव भाव भगत ला, मैं नइ जानंव भाव भगत ला, सफल करो मोर काज हो। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। गणराज हो, गणराज हो, पहिली सुमरनी तोरे करंव। श्री राम राम राम, श्री राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम। वर्णानामर्थसङ्घानां रसानां छन्दसामपि। मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। नीलाम्बुजश्यामलं कोमलाङ्गं सीतासमारोपितवामभागं पाणौ महासायकं चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। श्री तुलसीदास जी के पद कमल, श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना। गुण गावं सिया राम के, प्रभु हनुमत होहु सहाय। साधु संत के चरण लबो, अउ विप्र चरण में प्रणाम। हाजिर मेला जो जुरे भई, सबको सीताराम, सबको सीताराम, सबको सीताराम। बोल राघवेंद्र सरकार की जय हो। आओ दाई, मोर छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा म बसे प्रभु राज राजेश्वर राजीव लोचन सरकार बाबा कुलेश्वर नाथ महादेव अउ हमर महतारी पुजेरिन दाई के छत्र छाया में आपके पतित पावन अति मनभावन ग्राम किरवई के रहवइया जम्मो मोर ममतामयी, करुणामयी, वात्सल्यमयी महतारी हे, आप सबके पावन चरण कमल। राजा दशरथ जी से पिता तुल्य यहाँ के सियान, विद्वत जन, ज्ञानी जन, राम लखन भरत शत्रुघ्न जइसे मोर इहाँ के जवनहा भइया मन, नान्हे नान्हे हमर भांची भांचा। अउ ये सुंदर राम कथा रूपी पावन गंगा ला, ये यज्ञ ला आपके गांव में रचना करइया आयोजक समिति के समस्त पदाधिकारीगण, अवइया जवइया सुनइया, सुंदर अपन साउंड सर्विस के माध्यम से हमर आवाज ला आप तक पहुंचइया भइया के पावन चरण कमल, गुरतुर भाखा बोली के धनी हमर उद्घोषक भइया, आप सबके पावन चरण कमल में इही भाव, सिया राम मैं सब जग जानी अउ करहूँ प्रणाम जोरी जुग पानी के साथ आप सबके पावन चरण कमल में श्री प्रयाग मानस परिवार नवापारा राजिम के नान्हे लाले लइका मन के डहर ले कोटि कोटि प्रणाम हे। सादर स्वीकार करू, सादर स्वीकार करू दाई हो। बड़े ही सौभाग्य के बात हे दाई हो, जे आज आपके गांव में रामचरित मानस कथा होवत हे। जब तक परमात्मा के कृपा नहीं होय, तब तक अइसन कथा हा नहीं मिले। कहाँ मिलथे दाई हो? मिलथे वो? नहीं मिले। रात दिन होथे रामायण कथा, कहीं न कहीं होथे, लेकिन ये कान हा सुने बर तरसथे तभो ले। नहीं ते रोज टीवी में होवत हे, होवत हे नहीं, तभो ले कोनो समय निकाल के सुनथन, है? नहीं सुनन, है नहीं? कब होथे? जब परमात्मा की कृपा होथे तभी ओकर श्रवण होथे, अउ परमात्मा से प्रेम होथे तभी वो सब चीज सुने बर मिलथे। नहीं ते परमात्मा के कथा जो है, संत मन कथे कि परमात्मा के याद जो है ना, सिर्फ चारे जगह ज्यादा आथे कथे, सिर्फ चारे जगह। हाँ, अब एक कइसे के बताइस, कौन सी जगह? चार जगह। त पहला जगह कहे गए हे, सियान मन ही बताथे अउ संत मन बताथे कि जब महतारी के कोख में रथे लइका मन ह, कइसे भइया हो? सियान मन कथे नहीं गा कि महतारी के कोख में जब जीव ह रथे ना, तब तड़पथे कथे ओला कि परमात्मा, ये कौन से जगह में मोला रख दे हा, जिहाँ नाना प्रकार के कतका गंदगी भरा हे। आदमी ला एक दिन भर, अगर दिन भर भी धान के कुरिया में रख दी नहीं, त असकटा जथे। अउ 9 महीना ले जीव हा ये छोटे से पेट में रथे, त त कतक पीड़ा रहत होही बताओ तो। त ओतकी बेर परमात्मा ल कथे कि परमात्मा, ये जगह से मोला निकाल दे। अगर ये जगह से निकाल देबे ना, त ये संसार में आहूं त तोर नाम ला लेवत रहूं, अइसे कही। सब वादा करके आ हन दाई हो, सब झन वादा करके परमात्मा से। नहीं ते इहाँ 84 लाख योनि में, बाकी योनि में देख लो, आदमी भटकतेच हे, दिन रात भटकतेच हे, काबर कामे बूता नहीं हे, कामे बूता में सब आदमी भुला हे मयाच में। त उही दिन सब ना परमात्मा से वादा करे रथन, तेकर सेती जे परमात्मा हा जब निकालथे त कथे कि भज, मोर नाम ला ले, लेकिन हमन हा माया मा भुला जाथन। त ये पहला जगह कहे गे संगवारी हो। दूसरा जगह कहे गिस, जब ये जीव में जो है ना बहुत ज्यादा तकलीफ हो जाथे, चाहे वो शारीरिक रूप से हो, चाहे वो सामाजिक रूप से हो, चाहे आर्थिक रूप से हो, जब कोई इंसान जब अतक स्थिति खराब हो जाथे, ओकर स्वास्थ्य ह, डॉक्टर कर जाथे ना, त डॉक्टर ह कथे कि दवा के साथ साथ दुआ के तको जरूरत हे भैया, अइसे कथे। तब ओतकी समय जो है ये जीव फेर तड़पथे दाई हो, अउ जीव तड़पत रथे त ओतकी बेर परमात्मा ल कथे, प्रभु, एक बार कइसनो करके बचा ले मोला। काबर? अगर कहीं मैं आज चल दूहूं, अगर मोर प्राण निकल जाही, त मोर छोटे छोटे लइका हे परमात्मा, मोर घर में जो है सियान हे, दाई हे, ददा हे, ओमन ला कोन ह देखही प्रभु? एक बार मोला बचा ले प्रभु, तोर नाम ला नी भूलों, तोर नाम ला लेवत रहूं, जपत रहूं, अइसे कहि के वादा करथे भैया। तीसरा जगह होथे शमशान जगह, जब अर्थी लेके जाथे ना, त सब याद करथे राम नाम सत्य है। अउ चौथा जगह जे सबसे सुखद जगह है दाई हो, जे जगह आज बैठे हो, ये संत दर्शन के लिए बैठे हो ना, भगवान के कथा ला, त ये चौथा जगह बताए गे हे, जहाँ कहीं भगवत भजन होथे, भगवत कीर्तन होथे, यज्ञ होथे, अइसन जगह में परमात्मा ला जरूर याद करथे। तो देखो कतक सुघर अवसर मिले हमन ला। तो सब झन मिलके जो है परमात्मा ला बढ़िया याद करना है, बढ़िया जयकारा बुलाना है, दोनों हाथ ऊपर करके सभी लोग बोल राजा रामचंद्र की जय हो। अच्छा जयकारा बुलाना है भैया, वहाँ हाजिरी आएगा, स्कूल में जाबे नहीं त गुरुजी मन हा पहिली हाजिरी लेथे, हमू मन पढ़े हन, अउ तहू मन पढ़े हो, लइका मन तको पढ़त हे, है नी? स्कूल में जाबे त गुरुजी मन पहिली हाजिरी लेथे कि आहे त नहीं आहे कि। अब आजकल के नाम अलग हो गे, नहीं त पहिली बुधारू अइसे कहाय त जय हिंद गुरुजी अइसे कहाय त हाजिरी ले। अब आजकल के मन ला अलग हो गे, मोंटी यस सर, अइसन चलथे नहीं। हाँ, त अइसने जयकारा लेथे, लेना है तुमन ला। हाजिरी चढ़ही त परमात्मा देखही अउ परमात्मा ल बताना है, अइसे, "हव, महूं आहूं जी," अइसे करके बताना है भैया, सब ला। ठीक है, काबर हाजिरी लगथे तब ज्ञान ह मिलथे, ज्ञान ह मिलथे नहीं। स्कूल में गुरुजी मन हाजिरी होथे तब ओमन ला ज्ञान मिलथे, तब अइसने ज्ञान मिलना है, परमात्मा से प्रेम करना है अउ प्रेम के साथ भगवान के भजन ला करना है, जयकारा ला बुलाते रहना है भाई। आओ, एक सुंदर से भजन के जो है आनंद लेन, फिर आप सबके बीच में समय के अनुरूप आज बढ़िया ही सुंदर दिन के मंगलवार है, तो आओ सुंदर कांड के कथा प्रसंग में यात्रा करे के प्रयास करबो। बोल राजा रामचंद्र की जय हो। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। थैया थैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। थैया थैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। थैया थैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। ए हो लंगुरवा तो आजा बने पलना। ए हो लंगुरवा तो आजा बने पलना। थैया थैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। थैया थैया नाचे मोरे मोरी अंगना, लंगुरवा तो आजा मने पलना। काहिन के मैया तोरे पलना बने, काहिन के मैया तोरे पलना बने, काहिन के लगे हम डोरवा, लंगुरवा तो आजा बने पलना। तैया तैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। चंदन काट के तोरे पलना बने, चंदन काट के तोरे पलना बने, रेशम के लगे हम डोरवा, लंगुरवा तो आजा बने पलना। तैया तैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। ए हो लंगुरवा तो आजा बने पलना। ए हो लंगुरवा तो आजा बने पलना। तैया तैया नाचे मोरे अंगना, लंगुरवा तो आजा बने पलना। लंगुरवा तो आजा बने पलना, लंगुरवा तो आजा बने पलना, लंगुरवा तो आजा बने पलना। बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। हनुमान तेहि परसा करी, अपुन कीन्ह प्रणाम। और राम काज कीन्हे बिनु, मोहि कहाँ विश्राम। तो संत समाज, आज एक भक्त ह, एक बेटा ह अपन महतारी ला खोजे बर जात हे। कथा प्रसंग सुंदरकांड, सुंदर काबर? काबर ये कथा ही शुरू होहे वो जगह से, जे जगह के नाम ही सुंदर हे। सिंधु तीर एक भूधर सुंदर, अउ कौतुक ही चढ़ई ता ऊपर। प्रभु श्री रामचंद्र जी, मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी, माता जगत जननी सीता भवानी और लखन लाल भैया तीनों झन आहे वनवास में दाई भाई। सबो झन जानत हो ना, वनवास में आहे वो, हमरो छत्तीसगढ़ डहान ले गे हावे, जानथो ना? बड़ा सौभाग्य के बात हे, देखो हमर छत्तीसगढ़ भी, जे छत्तीसगढ़ में यहू ले एक ठन प्रयाग कहे गे हे हमर। प्रयाग हे हमर राजीव लोचन सरकार, यहाँ पे भी तीन नदी के संगम हे। ये छत्तीसगढ़ से भी हमर रामचंद्र जी भी गे हे। अउ कतन सौभाग्य के बात हे, देखो, ओकर एक झन भक्त माता सबरी, जेकर रहना, ओकर निवास स्थान शिवरी नारायण, वहू हमर छत्तीसगढ़ में हे। तो माता भवानी जो है, कहाँ निकले रिसे? वनवास में वो। तो वनवास में गे रथे ना, त वनवास में गे हे, त माता सीता ला हरण करके रावण हर ले जा रथे। अब हरण करके रावण लेगे त पता कराना हे, त परमात्मा रामचंद्र जी का भगवान हे, त वो नी जानत हे कि यह माता सीता कोन लेगे हे, का नी जानही? जानही नहीं वो, वो तो सबो ल जानत हे। काबर वो तो पार ब्रह्म परमेश्वर हे, कण कण में समा हे, सारा संसार ओकरे से ही समा हे। लेकिन वो लीला करत हे, प्रभु जो है नर देह धारण करके आहे तो नर लीला करत हे। तब खोजे के नाम से जंगल में भटके, अउ जंगल में भटके ना तो रुख रई मन ला तको पूछे कि मोर सीता ला देखे हो का, अइसे, है ना? अउ सब ला खोजे, तब इही बीच में ओकर जो है मित्रता होथे सुग्रीव जी महाराज से, जे सूर्य के अंश हे। सुग्रीव जी महाराज से जब मित्रता होइस, तब सुग्रीव जी जो है अपन वानर सेना के साथ खोजे बर जो है माता सीता के पता लगाए बर गे हे भैया। त गे बर ना, तब कोन कोन ला भेजे हे? जामवंत महाराज, हनुमान जी महाराज और जतका वानर सेना हे, ये सब ला अंगद जी महाराज बाली के बेटा, ये सब गे हे। अउ गे हे ना, त समुद्र के पार जाके देखथे, त समुद्र के पार में जो है जटायु जी महाराज के भाई संपाति रथे। त संपाति ह बताथे कि सीता ला जे खोजे बर तुमन आ हो ना, वो सीता जो है, मैं जानथों, वो सीता जो है ये भारत में नहीं है, बल्कि वो ह लंका में चले गए हे। अउ लंका कहाँ है? त 100 योजन समुद्र पार करके जे जाही, उही ह लंका तक पहुंच सकथे। त सब अपन अपन दिमाग ल लगाइस, सब किहिस, अंगद भी किहिस कि मैं जाए बर जा सकथों, लेकिन वापस आए के मोर कोई गारंटी नहीं है। अउ सब वानर सेना मन ला पूछिस, त सब किहिस, कन्हो मैं 10 योजन चल दूं, कन्हो 20 योजन चल दूं, लेकिन ओकर आगे नहीं जा सकों। जामवंत जी महाराज किहिस कि महूं चल देतेंव, लेकिन मैं ह सियाना हो गे हूं। किहिस कि मैं चल देतेंव, काबर जे समय राजा बलि ला बांधिस रामचंद्र जी ह वामन अवतार में, तब वो समय भगवान के जो है मैं पूरा जो है प्रदक्षिणा करे रहे हों, लेकिन वो समय मैं जवान रहे हों, अब मोर जो है बुढ़ापा आगे, नहीं जा सकों। तब जाए बर कोन ल पठा हे? हनुमान जी ल पठा हे। तब हनुमान जी किहिस कि तोर पास अतुलित बल हे, अतुलित बल के धाम अस, हनुमान जी, तें ह चल दे। तब हनुमान जी ह जात हे दाई हो। त हनुमान जी कइसे जावत हे? काबर ओकर कर राम के का हे? शक्ति हे। हनुमान में शक्ति नहीं हे, शक्ति का में? राम के नाम में शक्ति हे भैया हो। जे रामचंद्र जी के नाम ल लीस ना, तो समझ लो ओकर सबो काम ह बन जथे। त हनुमान जी रामचंद्र जी के नाम ला जो है सुमरत सुमरत किहिस कि प्रभु, प्रताप तो मोर कुछ नहीं है, मैं तो एक सेवक हूँ, अउ मोर प्रभु अगर परमात्मा जो है कृपा रही त जरूर पता करके आहूं। अउ हनुमान जी जो है जाए बर तैयार होइस दाई हो। अउ सही बात है वो, राम नाम से तो संसार बसे भैया। देख, तन में है राम, मन में है राम, अउ संसार में राम समाया है। अउ उहिच राम के नाम से हमन भी जुटे हन। देख लो, तन में, जग में, संसार में रामेच नाम है। दू अक्षर के राम, अउ दू अक्षर के हमर तन तको है। तन ल तको देख ले, ऊपर से नीचे तक रामेच राम है। पांव, सिर, दुएच अक्षर राम, हाथ, पैर, दुएच अक्षर के राम। राम कहाँ नहीं है बताओ? पेट, पीठ, यहाँ तक कि जीभ, दांत, खून, है नी, छाती, कहाँ कहाँ नहीं बताओ? ये शरीर पूरा राम से भरा है। दू अक्षर से जग, संसार, भूमि, चांद, सूर्य, ते संसार में राम ही है। त किहिस कि इही राम नाम के शक्ति से ही जो है मैं पता लगाए बर जाहूं। लेकिन किहिस भैया हो, बाकी झन ल किहिस कि जब तक मैं पता लगा के नहीं आहूं तब तक मोर प्रतीक्षा करहू। इही समुद्र के पार में रहि के प्रतीक्षा करहू। अउ प्रभु श्री रामचंद्र जी के नाम ल लेके आज हनुमान जी महाराज जो है उड़त हे दाई हो आकाश में, अउ उड़त हे ना, तब जो है उही समय जो है देवता मन ह मन में विचार करिस, अउ मन में विचार करके किहिस कि जे हनुमान जी ह 100 योजन के समुद्र ला पार करे बर जात हे, त ओला कुछ विश्राम देना चाहिए। त विश्राम देना चाहिए। त बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिस कि मैनाक पर्वत जे समुद्र के नीचे में हे, ओकर से जाके प्रार्थना करे जाए कि मैनाक, तोर मित्र पवन देव के जो बेटा हे, हनुमान जी हे, वो आज माता सीता के लिए पता लगाए बर जात हे, एक शुभ कार्य बर जात हे, त एक कनक ओला आराम मिलना चाहिए, विश्राम मिलना चाहिए, त तेहा समुद्र से बाहर आ जा करके बाबा लिखिस हे, हनुमान तहि परसा कर पुन्न कीन्ह प्रणाम, अउ राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। अब हनुमान जी अउ मैनाक के बीच का बात होत हे ना, एक सुंदर से भजन के आनंद लेन। बोल राजा रामचंद्र की जय हो। दिल नहीं माने देखे बिन तोला, भटकत आँखी तरसत चोला। तोर नाव के मैं माला जपत रहिथों। राम रामा हृदय मा रटत रहिथों। दो दिन के जिंदगी के काहे गा ठिकाना। गाले गा, तैं गाले सिया राम ला। दो दिन के जिंदगी काहे गा ठिकाना, दो दिन के जिंदगी काहे गा ठिकाना, मान मोर कहना बहाना जन बनाना। गाले गा, तैं गाले सिया राम ला, गाले गा, तैं गाले सिया राम ला। दो दिन के जिंदगी काहे गा ठिकाना, दो दिन के जिंदगी काहे गा ठिकाना, मान मोर संगी, काबर गवाई एला कचरा मा। राम हवय पार के लगइया, बांध ले एला तैं हा अचरा मा। हीरा सही काया ल संगी, काबर गवाई एला कचरा मा। राम हवय पार के लगइया, बांध ले एला तैं हा अचरा मा। तोला कभू छोड़े नहीं, तोला कभू छोड़े नहीं, हे मया के बंधना। गाले गा, तैं गाले सिया राम ला, गाले गा, तैं गाले सिया राम ला। मन मंदिर म दीप ला जला के जीवन के रस्ता बना ले। दया धर्म ला मन म बसा के राम से लगन लगा ले। मन मंदिर म दीप ला जला के जीवन के रस्ता बना ले। दया धर्म ला मन म बसा के राम से लगन लगा ले। तोला कभू छोड़े नहीं, तोला कभू छोड़े नहीं, हे मया के बंधना। अइसे भात बासी खाओ कि नहीं खाओ बड़े दाई? भात, खाना वाना खा के आओ कि नहीं खाओ वो? घर ले भात बासी खा के आओ कि नहीं आओ के हो? आहो ना। चलो, जेकर जेकर हाथ हे ते मन अइसे टांग दो। नहीं हे ते लइकोरी मन के छूट, भैया मन से भी निवेदन, अपन अपन हाथ अइसे टांग दो भाई। बोलिए राजा रामचंद्र भगवान की जय हो। अज्ञ भगवान की जय हो। बने टांगो रे मौसी। या। आलू बरी रांधव या फिर रांधव चना जरी। अउ मन ला मोर भाई भैया अमसुरहा कढ़ी जी। का सागे खाहो तुमन हो, बता दो कोई। का सागे खाहो तुमन हो, बता दो कोई। का सागे खाहो तुमन ना। मौसी। कोन हरे वो मुरई साग ला खा के ढकारत हे। ले नहीं कहूँ, ठीक, सब ला भजन में आनंद लेना है नहीं। भैया मन से भी निवेदन, अच्छा लगे ताली बजाओ, नहीं लगे तभो ताली बजाओ, काबर कैमरा में तुमन ला देखत हे। चलो। भाव अउ भजन मा संगी झन कर तैं हा देरी, मोह अउ मया हे संगी मन के तोरे बैरी रे। कामा भुलाए तैं हा गा, मोर भैया गा, मोर भैया गा, कामा भुलाए तैं हा ना। मानस की गंगा बहे तन मन उजरा ले, प्रभु के भजन तू झूम झूम गा ले। हो मानस की गंगा बहे तन मन उजरा ले, प्रभु के भजन तू झूम झूम गा ले। तोर मन के मंदिर वाला, तोर मन के मंदिर वाला, हरि नाम बसा ले जी। ओकर के बाबा उंघावत हे। कामा भुलाए तैं हा गा, मोर बाबा गा, कामा भुलाए तैं हा गा, मोर दाई वो, कामा भुलाए तैं हा वो, मोर काकी वो, कामा भुलाए तैं हा ना, मोर मौसी वो, कामा भुलाए तैं हा ना, मोर दाई वो, कामा भुलाए तैं हा ना। बोल राजा रामचंद्र भगवान की जय। बोल राजा रामचंद्र की जय। बने जयकारा बलाव दाई हो। भैया मन अतक सुस्त काबर हो गा? तहू मन ला अच्छा जयकारा बलाना है भाई। वैसे भी संख्या में तुमन कमती छो, दाई मन ज्यादा है। सब चुनाव प्रचार में लगे भैया, चुनाव के सीजन चलत, सब चुनाव प्रचार में लग गए हे का? जयकारा बलाना है, ये प्रेमेच हरे। राम ही केवल प्रेमहु प्यारा, अउ जान लेहु जो जानहि हारा। राम ला पाना है तो कुछ नहीं, जय बलाना है। सिर्फ राम अउ रामायण, ये दुए ठन कलयुग में आधार है। कतक मया करथो ले बताओ तुमन घर परिवार में, हमन, हाँ? खाली घरेच परिवार के मया ए। पत्नी ह अपन पति ल पूछत घर वाला ला, मैं तोला अब्बड़ मया करथों जोड़ी, जल्दी आ जाए कर, अइसे कहिके। देख कतक मया, अपन बेटा बर मया, हमन ह देख के गाड़ी चलाए कर मोर हाड़ा, अब्बड़ गाड़ी मोटर हो गे रे, धीरे धीरे चलाए कर, आह तक मया। बेटी ला कहाथे, तीजा के समय रहाय त बेटी मन ला कइसे कहाय, तोर अब्बड़ सुरता लागत हे हीरा, ते आ जतेस वो, अइसे कहाय। त ओकर बेटी मन कहाय, महूँ का बताओं मोर दाई, मोरो मन हावे लेकिन लॉकडाउन हे। अइसने चले नहीं। अउ कइसन मया देखो भाई तको, तीजा में नहीं आय रहाय नहीं, या तीजा ले बर गे रहाय, तब कइसे कहाय, तीजा ले बर आहूँ बहिनी, अउ लेकिन सबो झन आवत हे त भैया गांव में, अब काला बताओं तोला बहिनी, तीजा ले बर आहूँ, ये परब हे हमर हिंदू मन के ता, लेकिन हमर गांव सरपंच हांका परवा दे, काकरो घर से बताही कि कइसन। हाँ, कइसन मया। आजकल डोकरा ह डोकरी ल कहाथे, मोरो बर मया रखे रखे डोकरा, अइसे है नी? ततक मया, त हमन कामे भुलाहन मया में, सिर्फ ये माया मया में अपने में मया करना है, मया नहीं करने वाला बात नहीं, सब संग मया करना है, लेकिन असली मया काकर से करना है? परमात्मा से। जब तलक है जिंदगी, फुर्सत न मिले काम से, अउ एक समय ऐसा निकालो, भजन करो श्री राम के, भजन करो श्री राम के। त अइसन जयकारा बला के बढ़िया भजन करना है दाई हो, है ना? तो देखो हनुमान जी जब भक्त है, तब भक्त कैसे होना चाहिए? निराभिमान, जेकर कर अभिमान नहीं होना चाहिए। अउ हनुमान जी कैसे, जेकर कर एको अकन अभिमान नहीं, नहीं तो आजकल ते देख ले, हाँ, आदमी कर जैसे ही घर में गाड़ी आगे, मोटर आगे, पैसा होगे, धन दौलत होगे, तहां आदमी रिश्ता नहीं पूछत हे भैया, काला बतावे, ऐसा नहीं। लेकिन हनुमान जी ल देख दे, अतुलित बल के धाम हे, जे आज निराभिमान हे, ओला कोई प्रकार के अभिमान नहीं हे। अउ का कहत हे, मोर में कोई प्रतापेच नहीं हे, मोर में कोई बल बुद्धि नहीं हे, ये जतका बल हे ते मोर राम के बल हे। ऐसे करके आज जो है माता सीता के जो है पता लगाए बर गे हे, अउ पता लगाए गे हे ना, त मैनाक पर्वत आहे भाई हो। बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखिस, हनुमान तहि परसा कर पुण्य किन्न प्रणाम। देवता मन हा मन में विचार करिस, अउ देवता मन जो है ना, भारी डरपोकना रहा, इंद्र मन। हाँ, ओकर मन के बारे में बताए गे हे। अउ ओमन ला अच्छा तभो नहीं बताए गे। गोस्वामी तुलसीदास जी लिखे ओकर मन के बारे में कि देख न सकहि पराय विभूति, दूसरा के बढ़त ला देख नहीं सके। कोन मन हे? ये देवता मन, इंद्र मन हा कथे। अउ देख लो तुमन, सहीच बात हे। वो तो कन्हो तपस्या करे बर इही कर पुजेरिन दाई कर बैठ जही नहीं, कहीं बैठ जाबे ते हा पुजेरिन दाई कर तपस्या करे बर, अउ कहीं 8 दिन 10 दिन ले ज्यादा होही त इंद्रदेव भेज दी, पानी गिरात रे, कतक तपस्या करत हे, कहीं इंद्र सिंहासन ल नी मंगली कहिके। हाँ, ऐसा त देवता मन हा रावण के डर के मारे, रावण जो है अतक अत्याचारी रहा है कथे, अतक पापी रहा है कि जब चले ना त चले त धरती तको डोले कथे पाप। हाँ, पाप में जो है धरती तको डोले, चले दसानन डोलत अवनी, अतक पापी। त देवता मन हा ओकर डर के मारे पताल लोक में जाके, कनो समुद्र के नीचे में जाके सब लुकाए रहा कथे। ए भैया, कहीं पा गे हमन ला, पकड़ के ले गे, पता नहीं दोहन दोहन के कतक मार डरही, ऐसे कही। त जे मन ह ना दूध में जरे रथे, तहू मन दही ल जो है फूंक फूंक के पीथे कथे, वैसने। त सोचिस मन में कि ये तो हनुमान जी हरे, अब वो कोने? रावण हे, जे सब देवता मन ल तो है परास्त कर चुके हे, त हनुमान कहीं ये काम ल कर सकही त नहीं कर सकही? अबड़ शंका। त मन में विचार करिस कि मैनाक ल कहिस, पहिली ते एक काम कर, ते विश्राम करे बर ओला जगह दे, कहीं जाते जात थक गे अउ लंका में पहुंचिस अउ थक गे रही अउ कहीं उहां के जतका भी राक्षस मन आके कहीं झगड़ा लड़ाई कर दिस त ओकर कामे कहां पूरा होही। त मैनाक ल किहिस कि तेहा जा अउ आराम करे बर दे। त मैनाक पर्वत जे समुद्र में रहय दीदी हो, त समुद्र के अंदर में रहय तेना ऊपर अइस। त समुद्र में काबर चल दे रथे? त संत मन कथे, पहिली जो है पहाड़ मन के पंख रहय कथे। अब हमरो कोती नइ होही, हमन का जानबो पहिली। त पंख रहय कथे, त पंख रहय ना, त कन्हो दिन घूमे फिरे के मन लग जाय। घूमे फिरे के मन लगे, त कन्हो डहान उड़ात उड़ात चल दे अउ चप ले बइठ जाय। अब ले तो एकर कथा सुने बर सबो झन हाबन, उड़ात उड़ात आके कर बइठ जाही त हमन बांचबो? है? कन्हो बांच जबो? नइ बांचन। त इंद्रदेव किहिस कि तुमन अच्छा काम नइ करत हो भाई। ब्रह्मा जी भी किहिस कि अइसन में मैं सृष्टि कतक रचना करहूंगा, अब सेघो सेघो बड़े बड़े पहाड़ आथे, अउ मैं रचना करथों, अउ जाके बइठ जथे, जीव जंतु मन मर जथे। त ओकर पंख ल कटवा दिस। त पंख ल कटवइस नहीं, त मैनाक कथे, मोर पंख मत कटतिस भैया, अइसे कथे। त पवन देव से विनती करे रथे ओतकी बेर कि पवन देव, अइसे कोई उपाय बता, जेकर से मैं बांच जांव कहिके। त पवन देव ह ओला अपन हवा के ताकत से जो है समुद्र में डुबाए रथे, त वो ओकर उपकार रथे। त उही उपकार के लिए देवता मन किहिस कि पवन देव तोर मित्र हे, अउ तोर मित्र के बेटा मतलब तोर पुत्र के समान हे हनुमान जी हा। आज जो है रामचंद्र जी के कार्य करे बर जात हे, त रामचंद्र जी के कार्य करे बर जात हे, त ओला विश्राम दे। तब मैनाक जो है ऊपर अइस दाई, अउ ऊपर अइस त हनुमान जी कथे, हनुमान जी थोड़ा देर विश्राम कर ले भैया कथे। त हनुमान कथे कि राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। हनुमान जी कथे कि मैनाक ल कथे कि ते कोन हस भैया, ते मोला विश्राम कर ले कहात हस, काबर मोर कर अभी समय बिल्कुल नहीं हे। मोला मास दिवस के भीतर जो है माता सीता के पता लगा के मोर प्रभु रामचंद्र जी ला बताना हे, त ते कोन हस? तब किहिस कि मैं मैनाक हनुमान, तोर पिता पवन देव के ही जो मैं मित्र हरों। त हनुमान जी किहिस कि पिताजी, पिता के मित्र पिता के समान होथे, मित्र जो है पिता के समान होथे, अउ तोर ऊपर अपन चरण ला कइसे रखूं? देखो कतक सुंदर बात रामायण सिखात हे। आज पिता के सम्मान कइसे करना हे एला। आजकल कहाँ हे भैया, आजकल बहुत कमे बांचिस गा। रामायण घरों घर होवत हे, घरों घर रामायण हे, हर गांव में होवत हे, लेकिन संस्कार नइ आत हे, संस्कार नइ आत हे। ये जो है दुर्भाग्य के बात हे। हाँ, बेटा हा जे छोटे से लइका ला ओकर पिताजी हा गाड़ी नइ रहय त साइकिल में बइठार के लेगथे, साइकिल में बइठार बइठार के मेला ला घुमाए बर लेगथे। तबियत ह खराब रथे, तब महतारी पीछू कैरियर में बइठे रथे, पाए रथे, अउ ओला डॉक्टर कर लेगथे, त अपन घर वाला ल कथे, "जल्दी चला ना जोड़ी," अइसे कथे, "जल्दी साइकिल ल चला ना," अइसे कथे। त का होगे वो, का होगे? काबर कि मोर बाबू ला बुखार हे, मोर छोटे से लल्ला ला, मोर हाड़ा ला बुखार हे, जल्दी ले डॉक्टर कर ले। अइसे रोवत रोवत जो है, रोवत रोवत जो है, महतारी रोवत रथे अउ दाई ददा मन साइकिल में बइठार के का 20, 40, 50 किलोमीटर कतको दूर तक लेग जथे। लेकिन संत समाज, आज उही बेटा जब बड़े हो जात हे ना, तो बड़े दुर्भाग्य के बात हे। देखो, जे बेटा ह घर में बाप एक जगह बइठे हे, ओला पानी के जरूरत हे, महतारी ल पानी के जरूरत हे, महतारी कहाथे कि राजू, एक गिलास पानी दे दे बेटा, त पानी देवइया नइ हे दाई हो। अइसन जो हे समय आ गे। हाँ, त ये शिक्षा देथे रामायण, कतक सुंदर शिक्षा, भाई भाई के बीच कइसे रिश्ता होना चाहिए, ओकर शिक्षा देथे। देखो भरत जइसे भाई, आज भाई भाई में तो कोई बात होथे, बंटवारा होथे, सीखत नइ हे भैया, आदर्श ला कहाँ लाथन गा। भरत जइसे भाई, देखो रामचंद्र जी वनवास हो गे, भरत जब आइस ननिहाल से, माता कैकई बताइस, कइसे सब तरफ उदासी हे माँ, का हो गे? त किहिस कि सब बढ़िया बढ़िया रिहिस बेटा, लेकिन विधाता पता नहीं कोन से ग्रहण लग गे, तोर पिताजी के जो है प्राण चले गे किहिस। भरत सुनिस पिताजी के प्राण चले गे, त भरत रोवत रोवत हाय तात, हाय तात कहत तुरंत गिर गे वो। अउ गिरिस न त किहिस, मैया, मोर बड़े भैया राम कहाँ हे? त राम कहाँ हे किहिस त बताइस न कि राम जो 14 वर्ष के लिए वनवास गे बेटा, अइसे अइसे वरदान दे रिहिस हे, वरदान मैं मांगे रहे हूँ। भरत भाई देखो, जे कइसे भाई हे, तुरंत जो है सब ला छोड़ दिस दाई हो। पूरा साथ सब समाज के साथ जो है भगवान भैया ला, रामचंद्र जी ला लाय बर वनवास में चले गए। सब ला त्याग दिस, वनवास में गिस। तब रामचंद्र जी कर गिस त राम ला कथे, भैया, मैं अपराधी हूँ, अगर मोर जनमे नइ होय रहतिस त आज ना आपके वनवास होतिस, ना पिताजी के देहांत होतिस। अतकी काम कर दे मोर भैया, 14 वर्ष के वनवास में मैं रहि जथों, अउ तेह जो है वापस अयोध्या चल दे, ते कम से कम मोर पाप ह धुल जही। अइसन भाई राम किहिस, अउ किहिस कि 14 वर्ष के बाद आय के बाद भी मोला बंटवारा मंगली कबे भैया, त एक काम करथों, मैं जीवन भर जो है ये जंगल में रहूं, लेकिन तेह वनवास चल दे। राम ह किहिस तहां भरत ल किहिस कि भाई, आज ते मोर करा हस ना कि मोला वापस चल दे कहिके, त सुन भाई किहिस, त का आज हमन बंटवारा करबो किहिस। राम किहिस भरत ल कि आज हमन बंटवारा करबो भाई। अउ बंटवारा शब्द के जब बात भरत सुनिस न, टप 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 आंसू बहत रहय दाई हो, टप टप आंसू बहत रहय, नीचे में गिर के कथे, भैया, का चीज के बंटवारा करबे? जे राज्य ला, जे धन ला, जे संपत्ति ला ते छोड़ के आज भैया, आज महूं छोड़ के जंगल में आहों, अउ ते आज बंटवारा कथस, आज ते बंटवारा करबो कथस भैया, का बंटवारा करबे बता? मोला कुछ चीज नइ चाहिए भैया। त राम ह किहिस, भाई, ये दुनिया वाला मन संपत्ति के बंटवारा करथे, लेकिन आज हमन विपत्ति के बंटवारा करबो भाई, विपत्ति के बंटवारा करबो भैया। त ये भाई अउ भाई के प्रेम ल देखो, अइसन सुंदर। त ये होथे प्रेम। आज हनुमान जी देखिस कि मोर पिताजी के ये जो है कोन हे, मित्र हे, त पिता के मित्र पितृ के समान होथे। हाथ से स्पर्श कर लिस, अउ स्पर्श करके किहिस कि प्रणाम पिताजी, आज मैं रामचंद्र जी के कार्य ल करे बर जात हूँ, अउ जब तक राम के कार्य नइ होही, तब तक मोर जीवन में विश्राम नइ किहिसे। अउ प्रणाम करके मैनाक ल आज हनुमान जी जात हे दाई हो, अउ जात हे तब आगे का होत हे, एक सुंदर से भजन के आनंद ले। बोल राजा रामचंद्र की जय। Hello, hello, hello. बन के आयूं मैं भिखारी, तोर दुआरिया हो। बिगड़ी मोर तैं बना दे, झोली खाली लाए हो। दर्शन दे दे मोला, पार लगा दे मोला, तोर चौखट म आए हो, तोर मंदिर म आए हो। हाय राम, तोर दुआरिया आए हो। परबुधिया होगे गा भैया, नर तन ला पाके परबुधिया होगे। सैया होगे। परभुरिया होगे गा भैया, राम ला भुला के परभुरिया होगे। दुनिया मा कइसे मया भुलाए, दुनिया मा कइसे मया भुलाए, हरि भजन ला छोड़ के। मोहलुकवा होगे गा भैया, राम ला भुला के मोहलुकवा होगे। परभुरिया होगे गा भैया, राम ला भुला के परभुरिया होगे। क्या बात है। का करी डारी संगी, काकर बतवाके, कभू नहीं तो बइठे भैया, सत्संग माया के। का करी डारी संगी, काकर बतवाके, कभू नहीं तो बइठे भैया, सत्संग माया के, कभू नहीं तो बइठे भैया, सत्संग मजा के। परभुरिया होगे गा काका, राम ला भुला के परभुरिया होगे। परभुरिया होगे गा भैया, राम ला भुला के परभुरिया होगे। क्या बात है। जय हो। कभू नहीं गाई संगी राम के भजन ला, मोह अउ माया मत लगाई तन ला। कभू नहीं गाई संगी राम के भजन ला, मोह अउ माया मत लगाई तन ला, मोह अउ माया मत लगाई तन ला। मोहलुकवा होगे गा भैया। बोले रामचंद्र भगवान की जय हो। लंकापति रावण की। देखत हस भैया, मैं होगे थोके परलोकिया, यहू मन होगे गा, देखत हस। चलो, जेला जेला भगवान दू ठन हाथ दे, ते मन ताली बजाहू, एक ठन दे, ते मन एके हाथ ला बजाहू, नहीं दे, ते काकरो पीठ ला मत बजाहू, मौसी। भैया मन से भी निवेदन, चलो। उनके हाथों में, सबला ताली बजाना है। दोनों हाथ ऊपर करके, दोनों हाथ ऊपर करके। उनके हाथों में, उनके हाथों में लग जाए ताला। अइसे ताली बजाओ, तुंहर बस्ती के कोई आदमी नहीं, खटिया में सुते, जरांग लेके ले जाओ। ठीक है मौसी, बने ताली बजाओ कहा था। चलो। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मत वाला, जो राम जी के ताली न बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मत वाला, जो राम जी के ताली न बजाए, जो राम जी के ताली न बजाए, जो प्रभु जी के ताली न बजाए, जो राम जी के ताली न बजाए, जो प्रभु जी के ताली न बजाए। उनके मस्तक पे, उनके मस्तक पे लग जाए ताला। काकर घर में तारा देवा का है वो? ए दाई घर में तारा देवा है। कोई भगवान होते चल दे ही तारा देवा है। जिमी सांग ला रांधे के नहीं। उनके मस्तक पे लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी के ताली न बजाए। उनके मस्तक पे लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा मतवाला, जो राम जी के ताली न बजाए, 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 जो राम जी के ताली न बजाए। बोल राजा रामचंद्र भगवान की जय हो। बोल राजा रामचंद्र की जय हो। जात पवन सुत देव न देखा, अउ जाने कहूँ बल बुद्धि विशेषा। सुरसा नाम अहिन के माता, अउ पठइन आय कहि तेहि बाता। तो देखो, आज संत समाज, हनुमान जी महाराज जो है मैनाक ला किहिस कि मैनाक जी, आप भी मोर पिता तुल्य हरो, मैं आप पर चरण ला कैसे रखों? अउ रामचंद्र जी के कार्य में जात हो, त मोर कर आराम करे के समय नहीं है बिल्कुल। अभी प्रभु के कार्य करना है, त प्रणाम करके, स्पर्श करके चले गे। त देखो, अच्छा काम करत रबे ना, त अक्सर करके आदमी मन के शिकायत एके ठन रथे। एके ठन शिकायत ज्यादा का रथे जानथो? मैं अच्छा कार्य ही करथों, लेकिन मोरे साथ काबर बुरा होथे? हाँ, अइसन जो है शिकायत होथे भी है कई बार। देखो, त समझो परीक्षा के समय जे आदमी हा जीवन भर जुआ ला नी खेले, जीवन भर जुआ ला नी खेले, अब एक दिन देवारी के दिन मन लग जथे, देवारी के दिन तो कहीं नहीं हुआ खेल ले कथे एक दिन कहिके, अउ जिही दिन खेले बर गइस उही दिन पकड़ा जथे। त कथे, देखत हस, कभू जो है मैं कहीं जुआ नहीं खेलंव, आज भर तिहार बारे के खेलेंव त आजे पकड़ा गे। अइसन त इंसान ल शिकायत रथे कि अच्छा अच्छा काम करथन जी, कहीं नहीं, वइसने होथे समाज में। हाँ, जे ह दिन रात चोरी करत रही, वो पकड़ाएच रही। अउ काला पकड़ाही गा? जेकर आदत हो गे, सब प्रकार के स्टाइल ल जान डरे हो, है नी? ओकर आदत हो गे, नहीं पकड़ाय। अउ जे ह कभू नहीं जाने, ते फट ले पकड़ा जाथे। त अच्छा काम करत रबे त बीच बीच में ना अइसने होथे, त अइसन होथे त हमला का करना है, घबराना नहीं है। तो देखो हनुमान जी कतक सुंदर कार्य लेके जावत हे, माता भवानी के जे भक्ति के स्वरूप हरे, ओकर जो है प्राप्त करे बर जावत हे, जे वैराग्य के साक्षात मूर्ति हनुमान जी है, जेकर कर ना काम है, क्रोध है, मोह है, लोभ है, कुछ नहीं है। ये छह ठन शत्रु हरे, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर। ये छह शत्रु जेकर में नहीं है, वो परमात्मा ला जरूर पाना है। हनुमान जी जेकर जो है जीवने राम के लिए होय, दिन रात रामेच राम ला जपत रथे। शंकर भगवान, वो शंकर भगवान के अवतार है हनुमान जी, अउ शंकर भगवान तको दिन रात रामेच राम ला जपत रथे। तुम पुनि राम राम कर राम दिन राती, अउ सादर जपहु अनंग अराती। त दिन रात रामे राम ला जपइया है। त हनुमान जी महाराज जे भी राम राम ला जपत हे, ये संत हरे ओहा। लेकिन ओकरो जीवन में जो है का आथे, कठिनाई आवत हे। देखो, राम काज बर जात हे त देवता मन मन में विचार अउ करिस, मन में विचार करिस, देवता मन कथे कि हनुमान विश्राम तको नहीं करों कथे जी, अउ 100 योजन के समुद्र ला पार करना है, त एक काम ला कर सकी, नहीं कर सकी, संशय। देखो कतक संशय है। त कथे देवता मन, एक काम करो ना, जान परीक्षा लेके आओ। त देवता मन कहाथे, हम नहीं जान जी। पवन देव कहाथे, पवन देव नहीं जाओ, अग्नि देव कहाथे, वो नहीं जाओ, इंद्र तको नहीं जात हे, तब कैसे करबो? परीक्षा करे बर जात हन भैया, राम के काज में जात हन, बड़े जान गदा धरे रथे, कहीं एक गदा लगा दिस त तेकर ले नहीं जा। त एक काम करो, इमे का है? ये समुद्र में एक झन अउ हे, कोन हे? नाग मन के माता सुरसा। त ये नाग माता ला चलो भेजथन, एकर जो है पता लगाए बर बल बुद्धि के किहिस दाई हो। अउ बल बुद्धि के पता लगाए बर गिस ना, त बाबा गोस्वामी लिखिस, जात पवन सुत देव न देखा, जाने कहूँ बल बुद्धि विशेषा। ओकर सिर्फ बल बुद्धि के परीक्षा लेके नाम से सुरसा ला समुद्र में बीचों बीच में जो है खड़ा कर दिस भैया। सुरसा नाम अहिन के माता, अहिन अर्थात सर्प, सर्पों के माता सुरसा, पठई आई कहि तेहि बाता। सुरसा ला जो है आज जो है पठा हे देवता मन। अउ सुरसा हनुमान जी कर जाके का कहाथे देखो, आज सुरन मोहि दीन्हु आहारा, अउ सुनत बचन कह पवन कुमारा। राम काजु करि फिरि मैं आवो, अउ सीता कहि सुधि प्रभुहि सुनावो। आज सुरसा जो है हनुमान जी के सामने में आ गे हे, अउ हनुमान जी ला कहाथे, आज सुरन, आज देवता मन जो है मोला बड़ा सुंदर आहार दे हे, भोजन दे हे। बहुत दिन ले जो है मैं भूखा रहे हूँ, भूखी रहे हूँ, भोजन नहीं करे रहे हूँ, त आज मैं तोला खाहूँ। तो हनुमान जी जब कथे, देखथे ना, त कथे, मैया, अगर तोर खाए के मन हे त ठीक हे, तोर रास्ता में आ गे हूँ त मोला खा लेबे, लेकिन अभी मैं ह एक ठन कार्य लेके जात हूँ, मोर प्रभु रामचंद्र जी के कार्य लेके जात हूँ, वो कार्य ला मोला पूर्ण होवन दे। प्रभु रामचंद्र जी के काम हे, मोर जगत जननी माँ भवानी, सीता भवानी के पता करके आना हे, मात्र पता बस करके आहूँ, अउ वो समाचार ला मैं हा मोर प्रभु रामचंद्र जी ला बता दूँ, ओकर बाद आप मोला खा लो। हाँ, हमर दाई के तरफ से प्रभु श्री रामचंद्र जी के पावन चरण कमल में 20 रुपए, ओकर पहली अउ 10 रुपए और 10 रुपए अउ दान दाता मन के तरफ से जो है अर्पण हो है। परम पिता परमात्मा समस्त दान दाताओं के जीवन में अपन असीम कृपा ला बनाए रखे, सुख समृद्धि शांति दे, आरोग्यता दे, बुराई से बचाए, सन्मार्ग में चलाए। बोल राजा रामचंद्र की, बने जयकारा बलाओ ना वो, बोल राजा रामचंद्र की। हाँ, ऐसा जयकारा बला। तो देखो हनुमान जी महाराज जे हा रामचंद्र जी के नाम ला लेके जो है आज जो है जात हे, तब सुरसा माता ओला रोक ले और रोक के कथे कि मैं तोला खाहूं हनुमान जी। हाँ, हमर परम आदरणीय चाचा श्रीमान जनक राम साहू जी के तरफ से प्रभु श्री रामचंद्र जी के पावन चरण कमल में 100 रुपये अर्पण करे। परम पिता परमात्मा का असीम कृपा बनी रहे। बोल राजा रामचंद्र की जय हो। तो हनुमान जी कहिस कि मैया, अभी मोला जान दे, कैसनो करके मोला माता के पता लगा के आन दे, अउ पता लगा के आहूं त तोला मोला खोजे बर आए नहीं लगे, मैं खुद आ जाऊं। काबर के झूठ लबारी बोलने वाला नो हों। लेकिन माता सुरसा मानत नहीं हे। माता सुरसा मानत नहीं हे, वो कथे कि नहीं हनुमान जी, जे ह मोर रास्ता में आ गे, वो मोर बिना आहार बने नहीं जा सके। बहुत प्रकार के समझाइस माता सुरसा ला हनुमान जी महाराज ह, लेकिन हनुमान जी महाराज के बात ला सुरसा नहीं सुनत हे। तब अंत में किहिस कि जब ते नहीं समझत हस, तब एक काम कर, ठीक हे, तोला खा सकथस, त ते मोला खा ले। और तब तव बदन पैठहि आई, और सत्य कहूँ मोहि जान दे माई। समझावत हे कि तोर शरीर में, तोर पेट में मैं स्वयं आ जाहूं, जैसे ही माता सीता के पता लगा के आहूं ता, तब खा लेबे। लेकिन कवनहु जतन देहि नहीं जाना, ग्रसहि न मोहि कोई हनुमाना। लेकिन माता सुरसा जो है कथे कि कोई प्रकार के ते कतको उपाय कर ले हनुमान जी, लेकिन मैं ह तोला आज खाए बिना नहीं छोड़ों, ते मोर रास्ता से नहीं जा सकस। तब अंत में हनुमान जी किहिस कि अब तोला खाना हे तब चल तेहा खा ले। अब यदि माता सुरसा जो है फिर जो है कि हनुमान जी महाराज अपन शरीर ला जो है विशाल बना लिस, विशाल बनिस त माता सुरसा भी अपन शरीर ला बना लिस। जोजन भर तेहि बदन पसारा, अउ कपि तनु कीन्ह दुगुन विस्तारा। त जोजन भर के, एक योजन मतलब 4 कोस, अइसन सियान मन बताथे कि एक योजन मतलब 4 कोस। त योजन भर के जो है अपन बदन ला जो है सुरसा जो है बढ़ा लिस दाई। अउ जब योजन भर बढ़ाइस ना, तब हनुमान जी महाराज सोचिस कि योजन भर में अभी काम ह नहीं बने, काबर वो बल बुद्धि ल जानत रहे, कैसे एकर से निकल के मोला जाना है। ओकर से दुगुना स्वरूप 2 योजन के जो है हनुमान जी बना लिस। 2 योजन बनाइस तब सुरसा 4 योजन बना लिस, हनुमान जी 8 योजन, वो 8 बनाए त वो 16, त 16 से 32, ऐसे करत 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 सत जोजन तेहि आनन कीन्हा, अउ अति लघु रूप पवन सुत लीन्हा। अइसने कर करके जो है सुरसा जो है 100 योजन, अब देखो 100 योजन के समुद्र ल पार करके खुद जवैया है हनुमान जी। 100 योजन के समुद्र ल पार करके नहीं जाते वो, 100 योजन के ही तो दूर में लंका है। त 100 योजन के सिर्फ अपन आनन, आनन मतलब होथे मुख, अपन मुख ला जो है सुरसा कर लिस। अब 100 योजन मतलब एक योजन में लगभग 12 से 16 किलोमीटर माने गए हैं। कनो कनो कथे कि 12 किलोमीटर के एक योजन होथे, त 12 किलोमीटर नहीं मानबे त 1200 किलोमीटर के ओकर मुंह बने ले, बता कतका विशाल। अब जब ऐसे विशाल स्वरूप ला बनाइस तब मुंह बस ला बड़े करे, तब मुंह बड़े करे त आंखी केदे कर, आंखी छोटे छोटे होही, कहाँ दिखही? हनुमान जी मन में समझ गए, काबर वो बल बुद्धि के जो है धाम है। हनुमान जी मन में विचार करिस कि प्रभु राम जी अब बड़ी काम है कि जब हनुमान जी लघु से भी अति लघु, बहुत छोटे से स्वरूप ला धारण कर ले भैया, और छोटे से स्वरूप ला धारण करके माता सुरसा के ओकर मुख में चले गए, मुख से जो है पेट में भी चले गए, और पेट में चल के कथे, कनो कनो संत बताथे कि आधा घंटा ले जो है वो सुरसा माता के पेट में अंदर में रहा है। अउ जइसे ही मुंह ला बंद नइ करे रहय, ओकर पहिली ही जो है हनुमान जी जो है मुख से बाहर आ गे। अउ बाहर आके तहन प्रणाम करके कथे, "मैया, अब ते मोला खा डरेस, तोर पेट में तको चल देंव, अब पेट से अब बाहर आ गेंव, अब पेट से बाहर आ गेंव, तब तो तोर आहार बन गे, अब तो मैं जा सकथों नहीं।" सुरसा कथे, "धन्य हस ते रे हनुमान जी।" अउ वास्तव में ओला खाए बर तो नइ आए रहिस, त किहिस कि मैं तोला खाए बर नइ आए रहेंव बेटा। त काबर आए रहेस ओ, खाए बर नइ आए रहेस, ततका बेर ले तीन पांच काबर करे हस, किहिस, समय ल बर्बाद। त का करों बेटा, मोला देवता मन हा तोर परीक्षा ले बर भेजे रहिस किहिस। त का परीक्षा? तोर बल अउ बुद्धि के परीक्षा ले बर भेजे रहिस हे। त हनुमान जी कथे, परीक्षा पास होय के नइ होय दाई, बता देथे। त हो गेस बेटा, कइसे? तोर विशाल स्वरूप ला जब देखेंव, त तोर बल के पता चल गे। अइसे विशाल स्वरूप ला देखेंव, त मैं समझ गेंव कि ते राम के काम ला जो है जरूर पूर्ण करके आबे। अउ तोर छोटे स्वरूप ला देखेंव, त तोर बुद्धि के पता चल गे हनुमान। जा, मैं तोला आशीष देत हों किहिस। अउ का किहिस, राम काज सब करिहौ, अउ तुम बल बुद्धि निधान। आशीष देइ गई सो हरषि, अउ चलेहु हनुमान। हनुमान जी ला सुंदर जो है आशीर्वाद देके विदा करे हे। हनुमान जी महाराज जो है आज रामचंद्र जी के कार्य ल करे बर आगे बढ़त हे। दाई हो, आव एक सुंदर से भजन के आनंद लेन। अच्छा, समय हो गया। रूप सलोना, आँखी आँखी झुले रूप सलोना, मन मोहि डारे रे, मन मंदिर मा रे, ये भैया मोर राम ल बसा ले। अभी मैं तो खा चला जाता, काला बसाही, तुमन बताओ। चलो। हे संगी मन के मनौती मना लेवव जी। हरि भक्ति म मन ला लगा लेवव जी। बड़ कृपालु हे मोर रघुराई, संगी जोरे से ताली बजा देवव जी। जय हो। संगी मन के मनौती मना लेवव जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवव जी। संगी मन के मनौती मना लेवव जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवव जी। बड़ कृपालु हे मोर रघुराई, हमला लगा लेव जी। क्या बात चाचा! जय हो। जिंदगी के रद्दा म सुख दुख आही, संभल संभल के जाबो, आए जी, संभल संभल के जाबो। जीना मरना ओकर हाथ म, प्रभु के गुन ल गाबो, आए जी, प्रभु के गुन ल गाबो। जिंदगी के रद्दा म सुख दुख आही, संभल संभल के जाबो, आए जी, संभल संभल के जाबो। जीना मरना ओकर हाथ म, प्रभु के गुन ल गाबो, आए जी, प्रभु के गुन ल गाबो। बड़ कृपालु हे मोर रघुराई। सुनत हस डोकरी दाई, बड़ कृपालु हे मोर रघुराई, संगी जोरे से ताली बजा देवो जी। संगी मन के मनौती मना लेवो जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवो जी। संगी मन के मनौती मना लेवो जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवो जी। संगी मन के मनौती मना लेवो जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवो जी। संगी मन के मनौती मना लेवो जी, हरि भक्ति म मन ला लगा लेवो जी। बोले राजा राम। भैया मन तो चल दिस कौशल्या भंडार में, अब दाई अउ दीदी मन बचे हो, है नी? बोल राजा रामचंद्र की। हाँ, त कम में ही जो है, अतक आवाज देना है कि भैया मन तुरंत दौड़त आ जाए, अइसन। अउ देखो, राम कथा ल वइसे भी बढ़ाए के काम ला जो है ना, हमर महतारी मन ज्यादा करे। अभी महतारी मन के चलत हे, देखो कोन आय रहिस अभी, अहिन के माता सुरसा राम कथा ल कइसे बढ़ावत हे। हनुमान जी महाराज ला सुरसा रोकिस, अब ओकर बाद एक झन अउ आहे। हाँ, अउ शुरू से अंतिम तक देख लो तुमन, राम कथा ल बढ़ाने वाला महतारी मन हरे। अक्सर करके कहीं मंच होथे नहीं, सम्मेलन मंच, प्रतियोगिता मंच, कहीं भी जाबे ना, छट्ठी म तको जाबे, तभो हमन देखत रथन अक्सर राम कथा सुनइया महिलाच मन। हाँ, दीदीच मन, दाईच मन रथे, भैया मन थोड़े ज्यादा रथे, नहीं रहा, भैया मन के संख्या कम रथे। छट्ठी घर में तऊ मत पूछ, भजन चलत ततका बेर ले बस दीदीच मन हा, दाईच मन हा, मौसीच मन, फूलदाई मन दिखही, अउ भैया मन कन्हो नहीं दिखे। अउ जइसे डीगा डीगा शुरू होइस तहन पता नहीं केदे डहन ले आ जाथे। हाँ, अइसन त राम कथा में नहीं ते देख ले, भगवान रामचंद्र जी के राज्य अभिषेक होने वाला रहिस हे। दशरथ तो किहिस कि कल ही जो है राम ला जो है राज तिलक देना है कि, लेकिन कैकई एक झन महिला हे, वो महतारी, अउ मैं पाँव परत हों महतारी के, जे अगर कैकई जइसे महतारी नहीं होतिस ना, त आज राम जी के कथा नहीं होतिस दाई हो। हाँ, कैकई जो है वास्तव में निंदनीय नहीं है, बल्कि वो वंदनीय है। हालांकि अपयस ल पूरा अपन ऊपर ले लिस, नहीं त आज देख लो संसार में कन्हो महतारी ह अपन लोग लइका के नाम ल कैकई नहीं रखे, मैं आज तक नहीं सुने हों। राजा दशरथ के पत्नी के छोड़ अतका अपयस वो अपन आप ला सहन कर लिस। वो कैकई माता किहिस कि राम ला मैं हा राज तिलक होन नहीं देंव। कइसे सियान? सही बात हे निका। राज तिलक होन नहीं देंव, मैं एला कहाँ भेजहूँ? वनवास भेजहूँ। काबर वो जानत रहिसे, कहीं राज तिलक होगे त मोर बेटा ह अयोध्या बस के राजा बनही। हई अयोध्या बस के राजा बनही, अउ मोर बेटा राम ह अयोध्या के लायक नहीं, बल्कि सारा संसार के राजा बने के लायक। भेज दिस, त वहू एक झन महतारी हे। वनवास में गिस, त वनवास में गिस ना, त एक झन कोन आगे जानथो? बहिनी, हमर नोहे भैया, का करे त तुमन जानो। सूर्पनखा, वहू एक झन नारी हरे, जे हा रावण के बहिनी। वो का करिस हे? राम अउ लखन करा आके मैं तोर से बिहाव करहूं कहिके जिद करे ल धर लिस, अउ नाक अउ कान ला कटा दिस। अउ नाक कान ला कटाइस तहान अपन भैया ल जाके बता दिस। भैया ल बताइस, त भैया फेर का करिस? माता सीता ल हरण करके ले गे। त राम कथा ल बढ़ाइस, तहूं एक झन स्त्री चे, वहू ह सूर्पनखा। राम जी ह जब खोजत खोजत गिस, खोजत खोजत गिस भैया, त माता सबरी मिलिस, वहू एक झन स्त्री हे, जे किहिस कि तेहा ऋष्यमूक पर्वत में जा, उहां जाके सुग्रीव से मित्रता कर। त वहू राम कथा ल बढ़ाने वाला वहू एक ठन स्त्री चे। त देख ले, त्रेता युग से लेकर कलयुग तक राम कथा ल बढ़ावत हे स्त्री मन, त तुमन ला पांव परत हों दाई हो। तुहिच मन ह जो है लाज ल बचा के रखे हो। बोल जगत जननी सीता भवानी की जय। हाँ, तो हनुमान जी महाराज आज जो है माता सुरसा से जो है प्रणाम करके गिस, अउ माता सुरसा किहिस, कहे बर तोला एके ठन काम कहे रथे जामवंत, कि ते सिर्फ पता करके आबे भैया सीता माता के कहिके। नहीं त हनुमान जी कर तो अतक शक्ति रहय, जानस भांची, अतक शक्ति रहय कि वो तो रावण ल तको मार के आ जातिस ओ। काबर रावण अइसने वरदान मांगे रहय कि एक तो वानर या तो एक ठन मानव, ये दू झन के छोड़ कोई दूसरा मत मार सके कहिके। त हनुमान जी वानर स्वरूप में गे हवे, त वहू मार डरतिस। लेकिन ओला जामवंत तो समझाए रथे, काबर सियान के काम हरे समझाए के। अउ जामवंत जइसे सियान हे, अउ ये समाज में भी होना चाहिए भैया। समाज में भी सियान मन रथे ना, त वो गांव के, वो समाज के कभी अहित होन नहीं दे। काबर सियान मन सब ल जानथे। त जामवंत कहे रिहिस कि तोला मारना नहीं है हनुमान जी, न काकरो से झगड़ा लड़ाई नहीं करना है भैया। ते जा अउ जाके मात्र हमर महतारी के पता करके आ, हमर महतारी के पता करके आबे, बाकी तहन कोन ल मारना है, कोन ल बचाना है, वो सब काम ल हमर प्रभु रामचंद्र जी ह जानही कहिके। त हनुमान जी महाराज जो है सुरसा माता से विदा होके गिस, त सुरसा किहिस कि राम काज सब करिहहूँ, तुम बल बुद्धि निधान, ते सब्बो काम ल कर डरबे रामचरित मानस कइसे किहिस। अब आशीर्वाद लेके गिस, त गिस तब कोन मिले हे? देखो, निशिचर एक सिंधु मह रही, अउ करि माया नभु के खग गही। जीव जंतु जे गगन उड़ाही, अउ जल बिलोकि तै नहिं के पहिछाही। तो जइसे ही माता सुरसा कर ले विदा होके गिस, तब एक राक्षसी जो है समुद्र में अउ रहय दाई हो, जेकर नाम रहय सिंहिका। कथे ओला राहु के महतारी कथे ओला सिंहिका। ओ राक्षसी के सिर्फ एके ठन काम रहय, वो समुद्र में रहय, अउ जे भी समुद्र के रास्ता से ऊपर से जे भी पशु पक्षी उड़ के जाय, ओकर परछाई ला पकड़ ले, अउ परछाई ला पकड़ के ओला खींचे, अउ खींच के ओला अपन आहार बना ले। त हनुमान जी महाराज जइसे ही उड़ात उड़ात जात रहय ना, त ओकर परछाई ला उही सिंहिका ह जो है देख लिस, अउ देखिस त मन में विचार करिस कि आज फेर मोर बर एक आहार आ गे हे। अउ वो परछाई ला फेर पकड़ लिस। हनुमान जी उड़त रहय, त परछाई पकड़िस ना, त देखो सब काम ला करहूँ कहे राम काम ला। कोन कहे हे? नाग माता, राम काज सब करिहूँ। तब हनुमान जी काम एके ठन रिहिस, सीता माता के पता लगाए के, एके ठन नहीं रिहिस वो, एके ठन रिहिस। लेकिन अब एला आदेश मिल गे हे माता सुरसा से, सब काम ला करहूँ। त राम जी के काबर जन्म होय, काबर अवतार होय? निशिचर मन के विनाश करे बर, धर्म के स्थापना करे बर। त हनुमान जी मन में सोच डरिस, सबो काम ला करबे कहाथे मोर महतारी ह, ए नाग माता, त लगथे मोर काम शुरू होगे कहिके। देखिस कि ये राक्षसी हे, अउ एकर काम हे खाली जीव जंतु ल उड़ा के, उड़ात रहिथे त पकड़ के अउ ओला खा लेना, आहार बना लेना। त पहिली काम इंचर शुरुआत करे जाय कहिस। पहिली काम एकरे कर ले शुरुआत करे जाय। तब का करिस हनुमान जी, जेला कन्हो बांध नहीं सके, जेला कोई खींच नहीं सके, ओकर का अथाह शक्ति हे, तेहा अपन शरीर ला एकदम हल्का कर दिस। राम जी के नाम ले लिस, जय श्री राम अइसे किहिस, अउ अपन शरीर ला बहुत ही हल्का कर दिस, अउ धीरे धीरे सिंहिका खींचत हे, हनुमान जी धीरे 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 ओकर नजदीक आ, अउ नजदीक जइसे आइस, अउ जइसे आइस ना, तहन हनुमान जी समझ गे ओकर छल ला। बाबा लिखथे कि गई छाह सुख सो न उड़ाही, अउ यही विधि सदा गगन चर खाई, सोई छल हनुमान कह कीन्हा, अउ तासु कपट कपि तुरतहि चीन्हा। तुरंत ओकर कपट ल छीन लिस, कपट ल जान लिस, अउ जाने के बाद फिर ताहि मारि मारुत सुत बीरा, बारधि पाय गयहु मत धीरा। हनुमान जी जो है एक मुटका मारिस दाई हो, अउ एक मुटका मारिस, सिंहिका के तुरंत प्राणांत होगे। हनुमान जी महाराज जय श्री राम के जो है नारा लगात जो है आज जो है फिर लंका में पहुंच गए। आओ एक सुंदर से भजन के आनंद लें। बोल राजा रामचंद्र की जय। सिया राम कहानी मोर। मोला लागथे रे। सिया राम कहानी मोर संगे, बड़ सुघर मोला लागथे रे, बड़ सुघर मोला लागथे। सिया राम कहानी मोर संगे, बड़ सुघर मोला लागथे रे, बड़ सुघर मोला लागथे। प्रभु राम के अमर कहानी, तुलसीदास के लिखे जुबानी, प्रभु राम के अमर कहानी, तुलसीदास के अमर कहानी, सिया राम कथा मन ला भावथे रे, मन ला भावथे। सिया राम कहानी मोर संगे, बड़ सुघर मोला लागथे रे, बड़ सुघर मोला लागथे। अरे, कहीं ठिकाना नहीं बताना। राम रामायण ला संगी तैं अंतस मा बसाना। हे, हे, हे। ला, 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 ला। अरे, जिंदगी के कहीं ठिकाना नहीं बताना। राम रामायण ला संगी तैं अंतस मा बसाना। चार दिन के हे जिंदगानी, जन कर तैं गरब गुमानी। चार दिन के हे जिंदगानी, जन कर तैं गरब गुमानी। सिया राम कथा मन ला भावथे रे, मन ला भावथे। सिया राम कहानी मोर संगे, बड़ सुघर मोला लागथे रे, बड़ सुघर मोला लागथे। जय हो। अरे खेलत कूदत संगी तैं बचपन ला बिताए। आए जवानी ते संगी तैं माया मा भुलाए। खेलत कूदत संगी तैं बचपन ला भुलाए। आए जवानी ते संगी तैं माया मा भुलाए। चार दिन के हे जिंदगानी, जन कर तैं गरब गुमानी। चार दिन के हे जिंदगानी, जन कर तैं गरब गुमानी। सिया राम कथा मन ला भावथे रे, मन ला भावथे। हर घर में अब एक ही नाम, जय श्री राम। आप सब लोग बोलना है, ठीक? एकर बाद हमन घर जाबो मौसी, सुरता रखे रहो। हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। जय जय श्री राम, मेरे भारत का, मेरे भारत का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। जय जय श्री राम। बब्बर शेर, बब्बर शेर। हम जिद पर आ जाएंगे तो कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर। जहाँ राम ने जन्म लिया है, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे। राम नाम भगवा सारे भारत में हम लहराएंगे, भारत में हम लहराएंगे, भारत में हम लहराएंगे। राम नाम का पी के प्याला, जय श्री राम। राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा। जय जय श्री राम, मेरे भारत का, मेरे किरवई का, मेरे भारत का, मेरे किरवई का, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। बोले राजा रामचंद्र भगवान की जय हो। ले बर गे हे, पता करे बर गे हे। तो सुंदरकांड के कथा, तो सुंदरकांड ल सुंदरकांड काबर कथे? यहू एक ठो कारण हे ना, सुंदरकांड काबर कथे? सुंदरकांड ल सुंदरकांड कथे। लंका में तीन पर्वत, तीन पर्वत के बीच में लंका बसे रहिसे। तो पहला पर्वत हे सुबैल पर्वत, जहां भगवान राम अउ रावण के युद्ध होइस। दूसरा पर्वत हे नील पर्वत, जिहां राक्षस मन अपन अपन सुंदर सुंदर महल बनाय रहिसे। अउ तीसरा पर्वत के नाम हे सुंदर पर्वत। अउ सुंदर पर्वत में अशोक वाटिका रहिसे, वहां मां सीता ल बइठारे रहिसे, तेकर सेती सुंदरकांड कथे। अउ सुंदरकांड, एकर सेती सुंदरकांड के पाठ घरो घर होथे। अउ सुंदरकांड के पाठ जो पावन हे ना, वो एकरे सेती हरे, जो एक भक्त ल माँ से मिलाना है, यही सुंदरकांड है। बड़ा सुंदरकांड है। तो एक माँ के कथा, तो एक ठो माँ के कथा में मैं यहाँ 2 मिनट के एक ठो प्रसंग सुनात हूँ आप मन ला। एक बार का होथे, भगवान शंकर, माँ पार्वती, भगवान कार्तिक, भगवान गणेश बइठे रहय, तो भगवान गणेश के इच्छा होथे। आप मन भगवान ला का रूप में देखे हो? का रूप में देखे हो? एकदम बइहा भूतहा टाइप के देखे हो। तो भगवान गणेश के जिज्ञासा होथे कि हे पिताजी, आपके इही रूप हे कि अउ कोई दूसरा रूप हे? हम आप ल देखना चाहत हन। काबर सबके पिता मन एकदम सुंदर सुंदर दिखथे अउ आप एकदम खतबुसड़ा दिखथो, ये अच्छा नहीं लागत हे। तो का करबे बेटा, यहाँ रहना हे, मानसरोवर से चलथे। नहीं पिताजी, हम आपके स्वरूप, अच्छा स्वरूप देखना चाहत हन। तो भगवान शंकर कथे, ठीक हे बेटा, दिखा देथों। तो जब भगवान शंकर हे, जब असली रूप देखाइस, तो सब जानथो मंत्र, चल मोर साथ बोलो। कर्पूर गौरम करुणावतारम।